कया छियै गे यौन ले जाऊं तो गई जल कमल सुई कर लैया। गे बहिन साय दुर्बल क्या एक कचरू जल पिया दे। गे घटिया नारपा गे असरा लगा के एलियो। रे बाबू साहब, पहले दूर जो। गे बहिन सा गे क्या जुर्मन के जोर जोर से डांटै छै। जय हो। गे देव के कौल में चुकलौं गे यौन जल के कया छियै यौन ले जाऊं तो जल ले कमल सूख रहलैया। गे खिचरू जल पिया दे चौघटिया नार के छोड़ देबौगे। जीवचपुर नगरी के भगत सुनने वाले। आगे बाहिना आ गई एक चोर जल दिया गे। आ गई दूरा बाला ये भई भैया क्या आतया जुई के दिनवा गे बही इनसा। अरे तू दूर तेरे तो अरे कांता चौरई बा बाबुआ। आतयाजु दीनारपा ए बा आबुसा। आगे माहिना आगे जालै के करान गई आगे छूटै छै गे पारा आना। अचो घाटी आई नरपा है गई बा बहिना। ए गई बहिन सा गई जात की जल नहीं पिए में चौघटिया इनार। नहीं छोड़बो गे जल नहीं पिएबे चौघटिया इनार पर जो प्राण छोड़ देतौ गे दुर्बल बाध तोरा सबके लगैबो। ओने न मोर हर गेलै आ तऽ महकै छै कतऽ बदबू मार। गे बहिन साखिया जोर जोर से डांटै छै। ए रे ओने कोनो नदी तालाब में डूब के मर जतिए, कथी ले इनार के खराब करे ले अइले। ए गई खिया बोलता हूँ बोलै छै। ए गई खिया त बोलता हूँ बोलै छै। बहिन आगे बोल गे तू बोलिए रे भाग भाग रे दूरब रे बाबू बड़ा जोर लागूदी इनार से रे। तोरा बार बार कहै छियो ने से होने जो होने उठ के जो रे पूर्वा भैया पश्चिम गेन्हाबै। बहिन। गे बहिन दूर से फरक यही चौघटिया इनार से भए गेलियौ। रे पछिया बहे पूरब गेन्हाबैया। बात सत कहला बहिन सा जय सीरा भट्ठा जे हमरा कोई नहीं चलैया। ओने लोग सब छै ने बगल हो। गे असरा लगा छै एलियौ किया एहन बोली बोलै छै। गे बहिन सजौ दुर्बल चघटिया इनार पर प्राण के छोड़ देतौ गे। हमर मोन ओकियाबे लगलै जे भाई एतऽ से की। गे तोरा तीनों बहिन के यही दुर्बल के बाध लागि जेतौ। ओने नहि मोर हर गेलै ऐ जाय ला मरै ले। तो नहीं मर गेल बने एने एने मरे ले अच्छा। देखै छै बदबू मारै छै, तोरा लाज नहि लागै छै? गे बहिन सा दसो खल जोड़ के कहै छियौ एक चूरू जल पिया दे। ठीक छै बाबू बहन जी। हाँ बहन जी। एगो बात करभी बहन जी? बोल ने बहन। हे गे है ना सुनी, ई तो देखे में लागे छो मासूम रहे, लेकिन एकर त बोली बड़ खराब निकले छो। एगे बहन जी। आगे बहन जी। से ने तैनार पर मर जेतो। आगे बहन जी। एकरा एक चूरू जल पिला दही बहन। हमे नहि पिलेबो, तू पिला दही। बड़ा बदबू मारै छौ, किया तऽ हमरा उल्टी भए जेतै, न तऽ हम भागि जेबै एतऽ से। बहन जी। हाँ बोल ने। इनार पर मर जेतो, कोढ़िया बोध लग जेतो। लागल जे बद लागि जेतै भाना मोर हरि जेतौ, आ इनार में फेंक दौ। इनार सर हे बच गे जेतै। हे गे, इनार में फेंक देबी त फेर जल केना भरबी? ओन्नू कानू फेंक देबै, धार नदी कते बहै छै। अच्छा। ऐ, ठीक छै बहन जी, हम पिला दै छी बहन। ऐ, आगे माता जी। जी, हाँ बोल। कौन जवाब रानी माँ के चंपापुर में देब? तोरा हम कहलियो रहे ने पहिले नहीं पिलाइए कोढ़िया घिनौन माँ के, अब पछताबै छी ने। बहन जी, इनार के जल इनार सूखि गेले। रानी लगन कोन जवाब देबही? लागै छै बहन जी, चैत बैसाख के रौदा छियै बहन जी, पानी तर चलि गेले।